आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आज आपरे हमें एक ज्ञान री बात है, वा निजर करूं। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और बात रो शीर्षक ओ है, जो एक पिता, गांव रा लोग कह्यो कि भाई आपरे पत्नी खत्म वेगी ना, आप यूं करो बीजो ब्याव कर दो। फिर भी उण पिता रे चार बेटा वे और गांव रे लोगों रे कहणे वो पिता दूसरो ब्याव नी करे। तो एक समय पिताजी बारे कठी तीर्थों माथे जावे, पासा आवे जड़े सोरा स्यार ही न्यारा वे जावे। तो पिताजी किणने भेळा रहे, संपत्ति रो तो बंटवारो कर दियो पिताजी हूँ परबारू। और उणूं थाक ने पिताजी कठी बारे जंगल ने मोयने जाता रहे। अंत समय में वे बेटा पासा लेवण ने जावे और बोने एक बात रो ज्ञान मिले। इणे मुताबिक एक बहुत ही अच्छी बात है, तो आप इण बात ने जरूर श्रवण कर दीजो और कमेंट कर आप जरूर बता दीजो आपने आ बात कैड़ी लागी। आपरो हर एक कमेंट हमारे लिए बहुत ही महत्वपूर्ण कमेंट है और आप भाई सैणा रा बहुत ही अच्छा अच्छा कमेंट आ रिया है, तो ओ मोरो हौसलो बढ़ रियो है आपरा कमेंट देखन कि भाई सैण बहुत ही अच्छो आशीर्वाद राखे। आपरो ओ प्यार स्नेह, आपरो आशीर्वाद है, इण वास्ते आपरा तो मैं सदा सदा आभारी हूँ। आप इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे पहली बार वीडियो देख रिया हो तो इण चैनल ने सब्सक्राइबर रो बटन नीचे दियोड़ो है, आप सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। उणो कई है, जिण टाइम रे मो बात यूट्यूब माथे अपलोड करो तो आपरे कने नोटिफिकेशन मिल जावे। आप इण वीडियो ने बड़े अच्छे हूँ देख सको हो। तो आज री बात रे मो हुंकारा भरे है भाई पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। तो एक गांव रे मो पन्नालाल एक बहुत ही गरीब किसान हा। अरे। तो किसान पैसों गरीब भलो ही वे, हवे। बाकी किसान जितो बड़ो दिल किणो ही नी वे। हवे। क्योंकि किसान सबऊं ज्यादा मेहनत करे। हवे। तो उण किसान रे घरे धीणो धापो हर संसाधन हो सा, खेती बाड़ी है घणी ही। हवे। तो एक समय कई है कि किसान रे मो अबगी पड़े, अबगी तो घणा मिनखों में पड़े सा यूं तो। हवे। किसान रे चार बेटा हा। अरे। तो चार ही बेटा आपस रे मो मळेन काम करे, जेड़ो भी खेती रे मो हाथ बटाईजे जेड़ो बे हाथ बटावे सा। हवे। ऊपर कोई काळ दुकाळ पड़्यो। अरे। उण किसान रे जकी औरत है नी, हाँ, हाँ। बा कोई बीमार पड़ गई। ओहो। बीमार पड़ी जणो अठी अठी वेदिया बुलाया तो कोई इलाज लागो कोनी। ओहो। वा खत्म हो गई। पहला री टाइम रे मो कई एक पन्नालाल ए हॉस्पिटल तो हा नी। हाँ। वेदिया होता न कठी डाकघर होता तो 2 रुपया कने कम होता तो पूगता कोनी उठे। हाँ। शहरी इलाकों में। हाँ भाई। गांव रे मुई अठे छोटो मोटो इलाज करावता। अरे। तो बा किसान री स्त्री आप जणो गई परी राम कर दियो। हवे। तो उणो जो भी बूढ़िया आपरे रिवाज रे हिसाब हूँ उणो 12 दिन करता, बे 12 दिन किया सा। हवे। एन अब वो घर सूनो हो गयो। अरे। किसान मन में विचार देखियो भाई, इयो करो, एक आधी बेटे रो हगपण करो। हाँ भाई। परणावण जोगो है, मोटोड़ो तो हगपण करो जको परणान बींदणी घरे लाओ, कम कम घर री हुनियाड़ तो मिटे। हाँ भाई। घर में आवे जणो किवड़ी रोटी तो मिले। ओहो। घर में अण धीणे ने तो आवे रे। आवे। आपो आप ही काम कीकर वे। ओहो। तो हेंगो मोटोड़े बेटे रो हगपण कियो, घरे बींदणी लाई। हाँ। और बींदणी आप जणो बहुत ही अच्छी हाँ। घराणे री ही और बोने सुख देवती। ओहो। तो किसान थोड़ा दिन बीजोड़े ने परणायो, तीजोड़े ने परणायो और स्यारों री ब्याव कर दियो। स्यारों री बींदणियों आवे। आवे। अबे घर रे मों इयो किसान ने याद ही नी आवे कि भाई म्हारे स्त्री बैठोड़ी है कोनी, मने जको कोई बोलणो, सालणो, उठको, बैठको फोड़ा पड़े, कोई तरह रो फोड़ो नी पड़े। हाँ भाई। बे बींदणियों बिल्कुल अच्छी तरह हूँ आपरे जको पिता री सेवा करे नी, हाँ, हाँ। ज्यों आपरे उण ससुरे री सेवा करे। ओहो। बहुत ही अच्छे अच्छे घराणे री लुगाइयों ही। हाँ भाई। तो एक दिन कांई हुयो पन्नालाल, यूं बैठा बैठा किसान मन में बात विचारी। हाँ भाई। के अपणे में घर रे मों कमी कीं है कोनी, लड़का आपो आपरो काम करे है। अरे। एन चारों ने परणा दिया ना, हमें बूढ़ी बार यूं करो, कोई तीर्थ करन आवरां। अरे, हवे। हाँ, तीर्थ माथे जाओ जो तीर्थ करन आवरां। हाँ। एन अपणे ओ जो तन मन धोन आवरां। अरे। तो किसान आपरे घरूं तीर्थों वास्ते रवाना होया। एक तो पहला री टाइम में साधन नी होता। हाँ भाई। पाळो जाणो पड़तो। अरे। तो बूढ़िया कहूँ है कि पाळा बह जाता। हाँ। आप बूढ़ियों ने कोई भी पूछ लो, बे 8-10 कोस तो जाणो पड़तो, जड़ तक तो बे कोई हाथरो को पूछता नी। हाँ। घणी बोम जाता तो भले हाथरा पूछता कि भाई हाथ वे तो होरा जाओ। हाँ, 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 बात तो करता। हाँ, 10 कोस तो बे जाता परा बूढ़िया, दन उगे रवाना होता, दन थको थको जाता। हाँ। कि नी हाथरो पूछता ही कोनी। हाँ भाई। तो किसान आपरे अकेला ही रवाना होया। हाँ। तीर्थ करने वास्ते। अरे। कह्यो आपरे बेटो ने, मैं महीने भरो फिरन आऊं, घूमन आऊं। हाँ भाई। थे ध्यान राखजो, आपरी भलामण देन गया। अरे। आपरी भलामण देन गया। अड़नू के नी, घर में ठोमड़ा वे तो ठोमड़ा तो खुड़बड़ी जैसा। हाँ भाई। एन ठोमड़ा आवाज करे सवाई नी रे। हाँ। तो कोई बात बात में कदी बतंगड़ बन गई। अरे। आपस में बोल गया। ओहो। अबे भाई नी बोलिया तो लुगाइयों बोल गई। हाँ, हाँ। पण घर रे मों लड़ाई झगड़ो तो हो गयो। हाँ वे। तो कणी हाकरे मनक ने बात करी ने उण कह्यो, भाइयों यूं है बेटो। हाँ वे। आपस रे मों लड़ो इणु तो नेरा ही भला। हाँ वे। एक बूढ़ियों री कहावत है। हाँ, हाँ। के राड़ हूँ वाड़ भली। हाँ भाई। यानी रोज उगे हवार अगर कोई राड़ देतो वे, हाँ। तो उणु वस में बाड़ कर दो, हाँ वे। तो उणु अलग रहवणा शुरू कर दो। ओहो। तो कणी हाकरे मनक कह्यो, हाँ। कह्यो भाई, राड़ हूँ वाड़ भली है, थे यूं करो, आपस रे मों नेरा हो जाओ। नेरा हो जाओ। ओहो। ओ भाई, बे भाई कोई एक आधी गयो जको आपरे कड़ूंबे ने आड़े पाड़े लोकियो। हाँ भाई। ओ भाई लोकन कह्यो मारे स्यार ही भाइयों रो बंटवारो कर दो। अरे। तो गांव रे मिनखों कह्यो भाई बंटवारो क्यों करो, अन थारे पिताजी घरे कोनी। एन पासा आय जणो बंटवारो करो बोरे मौजूदगी में। अरे। बहु परवारू बंटवारो करो, ओ तो हकरो तो लागे कोनी। हाँ भाई। बे लड़का के मोरो थोने आप ही करनो पड़ी, थे हमें नी करो तो मैं तो ठोकी जाऊं। हाँ भाई। और मैं आपस में झगड़ो। हाँ, हाँ। तो थे मोरो करो क्यों कोनी? ना भाई। तो मिनखों रे कहूँ लियो, मिनखों बंटवारो कर दियो। अरे। कि भाई लड़ो मती, बंटवारो थोरो कर दो। ना भाई। तो घर में जो भी चीज वस्तु, गायों, भैंयों, जमी जागीरी, पूरो बंटवारो कर दियो। ओहो। पिताजी तो उठे गांव में हा नी, तीर्थों माथे गियोड़ा। हाँ भाई। अड़ने भाइयों स्यार ही आपस रे मों बांटन बे गया। अरे। आप आपरो पेरे न आप ही ओढ़े। हाँ भाई। आपस में लेणो देणो ही कहीं नी। ओह। बे भाई आपो आप रे वेग्या। अड़नू पन्नालाल महीने भरो टेम होयो। हाँ भाई। पिताजी बूढ़ा हा। अरे। ओले ओले पाळा बेता बेता उठे आपरे गांव में आया। हाँ भाई। गांव रे मुं आया, आपरे जूनकी ढोणी गया। अरे। और वो जूनो घर उठे गया, घर रे मों तो वाड़ो अन बीजी ने सोटी लागे। ओहो। उण किसान मन में विचार कियो, अपणे इतो मोटो मारे घर हो। हाँ भाई। ओ मने इयो सोटो क्यों लागे? अरे। के तो मारो माथो भम गियो। हाँ भाई। और के मैं घणा दिन बाहर रहन आयो। ओहो। इण वास्ते मने कीं फर्क लागे। हवे। वो घर गयो अने बेटे ने हेलो कियो। नैनकिये ने के बेटा, थारा भाई कठे बीजोड़ा? अरे। कह्यो पिताजी, ए बा होमली झोंपड़ी म्हारे उण मोटोड़े भाई रे। हवे। उण नैनकिये रे बा पाड़ ली। हाँ। उण नैनकिये रे बा पाड़ ली। हाँ। एन आ जूनकी म्हारे। अरे। एक बा कविता है थारे हुणियोड़ी वे तो। हाँ, हुणा दो। के घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। अरे। घणा बाळक वे घरे। हाँ। और उणने जणो घणा जंजाळ पड़े। के अनवर आदम सुण ले ईसा। हवे। व्याबा टाबा मुरबा बीसा। बीसा। धूड़ा हेमा नगा फूसा। अरे। और जुलम सिंह का काका जीसा। ओहो। कुण जाणे कांई होसी काल, घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। हवे। राखी राधी रावी रीता। हवे। सखू सासी पद्मी सीता। हवे। पत्तू पारू गोमी गीता। ओहो। अणसी आंबी और अनीता। वाह सा। सोकरी जीमो रोटी दाल, घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। ओहो। काकी रांधे काको खावे। हवे। और किसी के हाथ नी आवे। आवे। टाबर साटे खाली थाळ। हाँ। और घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। जंजाळ। और कविता हूँ नी जाणूं। हाँ, हाँ। काके काकी री बात सुणावूं। ओहो। एक दिन बीता घर में जाणा। अरे। मैं जायने देख्या भाणा। भाणा। काको जी बण गया कंगाल। और घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। जंजाळ। पोंस के पसियों रे दुखे। हाँ, हाँ। पोंस पड़्या खोसी में खुलके। खुलके। काको किणरी करे संभाळ। हाँ, हाँ। और घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। जंजाळ। और के ऑपरेशन करावो भाई, हाँ, हाँ। जिसमें अपने आ भलाई। भलाई। दो टाबरियों री रेवे सफाई, रेगिस्तान में बात बताई। बताई। पड़ गया झूंपड़ा बेगी ढोणी, फाटूड़ी गूदड़ी ऊपर तोणी। तोणी। टाबर के माँ रोटी खोणी। हाँ। अरे घणा बाल ज्यूं घणा जंजाळ। जंजाळ। घणा टाबरों रो हार संभाळ थोड़ी दोरी लेणी है। हवे सा। तो चार बच्चा अन चार ही न्यारा हो गया। ओहो। पिताजी कह्यो, बेटा, म्हारो वंट कीकर गियो? अरे। मने एक एक दिन यो वारी फरतो जाणो पड़ी के थू भेळो राख दे। ओहो। हेंगू नैनकियो बेटो के पिताजी, आपरो वंट तो मैं नी कीधो। ओहो। पण आप यूं करो, मैं हूँ मोटोड़ो उणने भेळा जाओ परा। हवे। मैं हूँ आपरी हार संभाळ रे कोनी, मने तो बराबर जाणकारी कोनी, हूँ थोरे कीकर हार संभाळ राखूं। हवे। थे यूं करो, मैं हूँ मोटोड़ा भेळा जाता रहूं। ओहो। पिताजी आ बात हुणी है। अरे। एन यूं हिरदो भरीज गयो। हवे। कह्यो रे मने मिनख गांव रे घणो ही कह्यो। हवे। कह्यो रे थू दूजो ब्याव कर ले। हाँ। पण मैं देख्यो म्हारा छोटा छोटा बच्चा है न मैं ब्याव बीजो करूँ, पछे टाबरां रो हुख वे के नी वे। ओहो। इण कारण मैं बीजो ब्याव कियो नी। अरे। हमें देखो म्हारे वो हेंगू लाडको बेटो। हवे। इण कह्यो पिताजी, मैं हूँ मोटोड़े भेळा जाता रो। ओहो। अरे भाई, मने हमासार तो पूछ लेतो। हवे। मैं एड़ो थोरो बिगाड़ियो को? ओहो। पिताजी रो मुंडो उतरियो। हवे। आप उणो मोटोड़े बेटे रे ढोणी रे धके जाने हेलो कियो। अरे। के बेटा, घर में है कठे? हवे। वो बेटो के, हाँ पिताजी, मैं तो घरे ही हूँ। अरे। ओ तो कहूँ करे, मैं तीर्थों जान पासो आयो रो। हवे। थे तो न्यारा हो गया रे। अब म्हारे की करे, हूँ किणने भेळो रूं? ओहो। कह्यो पिताजी, न्यारा तो मैं हो गया, थे यूं करो, मैं हूँ मोटोड़े भेळा जाता रो। हवे, मैं हूँ हार संभाळ हुवे कोनी। हाँ, मैं हूँ हार संभाळ थोरी हुवे। ओहो। पिताजी कह्यो, धन्यवाद है भाई थने। ओहो। थे हूँ मोटोड़े भेळो बेटो जाता रो। हाँ। पिताजी उण मोटोड़े भेळा गया। हवे। तो उणी आ बात करी कि भाई, हेंगो मोटोड़ो थोरे मोबी बो है, थे रोज कहता नी कि म्हारो मेणो उण भंगायो, वां जी रो मेणो उण भंगायो। हवे। उणने भेळा जाओ परा। अरे। थोने भेळा घणा ही राख। ओहो। तो पिताजी तीनों हमू तो हो पाल दियो। हवे। सोतोड़े माथे थोड़ो भरोसो हो। हवे। पिताजी उठे गया न सोतोड़े ने हेलो कियो, भाई, थे तो मूं पासो आया जड़े बंटवारो कर लियो। हवे। एन आप आपरो काम थे तो पक्को करियो, मूं किणने भेळो हूँ भाई? हवे। कह्यो पिताजी, थे हेंगू नैनके भेळा जाओ कन। हाँ। बणो लाड हेलो राखता थे। हाँ भाई। पिताजी नमस्कार, ए थारा दोष है कोनी। ओहो। दोष है इण समय रा। अरे। और पिताजी रे मन रे मो बहुत बड़ो दर्द होयो। हाँ भाई। कह्यो, देखो तो खरी, एक तो हूँ घरे नी, बंटवारा किया होय। हाँ भाई। और बीजी बात कईं नी, बंटवारा किया तो भाइयां रा बंटवारा तो हदा ही वे सा। हवे। पण मैं जीवतो बैठो। अरे। एन मने राखणे वास्ते भेळो कोई तैयार ही नी। अरे। अगर मारे जोड़ायत बैठी वेती, हाँ। मारे घरों बैठा वेता तो बने होको रहतो। हवे। मैं बारे कठी घूमने गयो तो मारे ठिकाणो रहतो। हवे। जरूर रहतो। अरे। आज जमी जागीरी रा धणी बण गया, धीणो धापो हैंग बोंटन ले लियो। हवे। मने भेळो राखण कोई तैयार ही नी वे। ओहो। अबे देखो पन्नालाल, उठूं किसान रवाने वे ग्या। अरे। गांव में दो चार हैंदा आदमी हा। हाँ, हाँ। उणे स्टाफ रा। हाँ। बण बात करी रे, मैं तो तीरथों माथे गयो न मैं पासो आयो जड़े थे तो गांव रा मिलन मारा सोरा रो बंटवारो कर दियो। हाँ भाई। कियो तो बराबर थे? हाँ, बराबर कियो। हाँ। वा ठीक है, बराबर कियो तो कईं। हाँ भाई। पण थे बीजो तो हैंग रेडी है, पण मने थे पोंतर गया। हाँ। मारो बंटको कियो? अरे। के गांव रा लोगों ने पछतावो होयो। हाँ भाई। कह्यो रे, आपरो तो मैं नाम बांये लियो ही नी, तो मैं लियो ही नी। ओहो। मैं कह्यो यो थारे पिताजी घरे है कोनी, बे के ना, मोरे तो बंटवारो करनो। हाँ भाई। मोरे तो के आपस में भाइयों रे बणे कोनी, लुगाइयां ठोकीजे, अन बी बात करी। ओहो। जणो मैं बंटवारो कर दियो। अरे। तो उण किसान कहे, हुआ भाई कईं कोनी। ओहो। बण किन्नी बात नी करी कि भाई मारे बेटा मने राखे कोनी, मने ना दे दियो। कोई तरह री आपरी बेटो री किन्ने तक बात नी करी। आप बोला बोला पन्नालाल उठूं रवाना हो गया। अरे। हमें जाणो तो कठे? हाँ, हाँ। भगवान रे भरोसे अंदाजे हूँ रवाना होया। हाँ। बुआ गया, बुआ गया। एक बेतो बेतो। हाँ भाई। एक बेरो आयो। अरे। शाम री टेम ही। हाँ, हाँ। उण बेरे रे कने जान ऊबा रिया, विचार कियो, हमें पाणी पियो उठूं। ओहो। तो उण बेरे रे कहूँ एक शौक पेर चार बेरा भळे। हाँ। वो यूं नेड़ो गयो किसान, वो वसलो बेरो उपणियो। हाँ। उपणियो जको पाड़ला स्यार ही बेरा भरीज गया। हवे। पाड़ला स्यार ही बेरा हेठा भरीज गया। हवे। और पसे पाड़ला स्यार ही बेरा उपणिया। हाँ। हेंगू बिस में बेरो बो भरीजो को नी। खाली रो खाली। हवे। किसान नेड़ो गयो, भाई पाणी तो पी नाऊं। हाँ। जड़े बो बेरे रे मों डग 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 हंसने री आवाज आई। ओहो। उण किसान कह्यो, रे भाई, मों कुण हंसे? हवे। मों आवाज आई कि भाई मैं तो हंसूं तो हूँ। ओहो। पण अण बेरे रे माथे पाणी पियो, पाणी थाने थोड़ी मिले। हवे। कह्यो, भाई मने मिले कोनी, मैं कहूँ दोष है मारा, कहूँ गलती करी? हवे। आप गलती तो कईं नी करी है। हाँ। पण आप वो असुंभो देख्यो को देख्यो नी? अरे। तो कि मैं देख लियो, अण बात ने समझ गयो। हाँ भाई। कि उण बात बहुत ही होशियार आदमी हो किसान। ओहो। तो उण बेरे रे मों आवाज आई, भाई थे कहूँ समझिया? हाँ भाई। समझ में मने आ आई। ओहो। कि स्यार बेरा उपणिया तो एक बेरे नी भर सकिया। ओहो। और एक बेरो उपणो स्यार बेरो ने भर दिया। हवे। अणो मतलब हूँ समझ्यो। ओहो। कि मैं एक पिता हूँ, मारा स्यार बेटा है। हवे। जिण समय में मारा स्यार ही बेटा छोटा छोटा हा। हाँ। तो मैं जितो कमावतो हो नी, अरे। थोड़ो कमावतो तो इन, घणो कमावतो तो इन, उण कमाई हूँ मैं मारे स्यार ही बेटो रो पेट भर दियो। हाँ। और बोने कदई फोड़ो नी पड़्यो। अरे। कदई बोने भूखा नी सोवण दिया, हूँ भूखो हो गयो, लेकिन मारी औलाद कदी, मारी संतान भूखी नी होती। अरे। बोरो पेट पहला भरीजतो अन पसे मैं जीमता। ओहो। एन हमें देखो मारा स्यार बेटा है। ओहो। स्यार बेटा, अरे जिमावणी तो घणी बात वे, मने हेलो करन पाणी मनवारी नी करी। ओहो। एड़ी मारे मोई आ बात मने समझ में आई। हवे। और बेरे रे मों आवाज आई, आप पाणी पी सको। हवे। तो उण डोली बणाई है। ओहो। डोली बणान जंगल में कोई एड़ा लेपड़ी पत्तियों उणी रस्सी बणाई। हवे। रस्सी हूँ बा डोरी हूँ डोलो भरन पाणी लायो बारे, पाणी पीन तृप्त हो गयो। ओहो। वा भाई किसान रात भर तो उठे बेरे रे कने वृक्ष उठे हूतो। हवे। एन उठूं पसे सुबह दिन उगते ही भळे आगे रवाना हो गयो। अरे। वा भाई आगे बुआ गया, बुआ गया, बेता गया, बेता गया। आप जाणो दिन भर में वर्तमान बूढ़ो आदमी हो, खासो बह गयो। हाँ। घणी भों में किसान गयो परो। अरे। उठे अंधेरे पोर रो एक झाड़के रे नीचे जान बैठा न आराम कियो। ओ। के उण झाड़के रे माथूं फल है, फल खावां, थोड़ी आराम कर दो। अरे। आराम करन ढूको न उण आदमी ने कह्यो, भाई। ओ। म्हारे झाड़के रे नीचे तू आराम क्यों करे? हाँ। के आराम क्यों करूँ, वो वृक्ष है। हाँ भाई। और वृक्ष रो काम है कि भाई किणी प्राणी ने छाया देणी और सहायता करणी। हाँ भाई। तो के बात तो थोरी हकरी है। हाँ। लेकिन वृक्ष रो काम है छाया देणी, तो आपरो काम भी तो कईं है। हाँ भाई। के म्हारो काम है। हाँ। म्हारो काम ओ है कि भाई वृक्ष जणो छोटो वे तो उणे में पौधे में पाणी देणो। हाँ। उणी हार संभाल करणी। अरे। उणी साफ सफाई करणी, देख रेख राखणी, तो पछे मोटो वे, उण माथूं फल खावां तो होरा खावां। हवे। बिल्कुल आप सही बात कीनी। हाँ। तो आप फल खा सको। अरे। बे माथूं फल ले खादा, उणे बात याद आई भळे। हवे। ओहो हो। अण करती मैं म्हारे चार बेटों ने मोटा किया। हवे। उणूं तो मैं कोई चार पौधा लगाया होता। अरे। एन पौधों री सेवा साकरी करी वेती। हाँ। तो म्हारे नहीं तो बीजे री किणी छाया में बेवण ने तो काम आवता। हवे। अरे मैं म्हारे बेटों री, म्हारी औलाद री उणी इतनी देख रेख राखी है, पर देखो आज म्हारो कुण ही नी है। ओहो। हुआ भाई उठूं वे दो चार फल खादा है। हवे। फल खा आप किसान रवाने वे गया। अरे। उठूं रवाना होया, बुआ गया, बुआ गया, बेतो बेतो एक नगरी आई है। हवे। उण नगरी रे मों एक बड़ो मंदिर हो। हवे। उण मंदिर रे बारे ऊबा रे हाथ जोड़िया परमात्मा ने, हे परमात्मा, हे ईश्वर, मैं आपरे शरणों रे मों आयो हूँ। हवे। और म्हारी देख रेख राख, बीजो म्हारो कोणी धणी है कोनी। ओहो। म्हारा चार बेटा है जका मने कीं जोणे नी है, मैं आपरे शरणों रे मों आयो। अरे। ओटे कईं है कि पाड़े कोई भोजनशाला हाले ही। ओहो। तो उण भोजनशाला में गया है। उठे जान भोजन मांग्यो है। हवे। तो उणे भोजन दियो है, भोजन करियो है। कर पासा बैठा बारे। हवे। किणी आदमी पूछ्यो, महात्मा आप कठे रा हो? हाँ। तो के मैं फलाणे फलाणे गांव रो। आगे आगे तो बस रमता राम हो। ओहो। भगवान री भक्ति करो, भगवान रा भगत हो। हवे। तो वो गांव रो कोई मुखिया हो। हवे। उण कह्यो, आप यूं करो, मंदिर में पुजारी कोनी, पुजारी लाग जाओ। हवे। आप अठे भगवान री माला फेरजो। अरे। भगवान रो कीर्तन करजो। हाँ, हाँ। है, हाथे हाथे अठे भजन भाव करजो, बैठा रहजो के। आहो। तो किसान कईं है कि आप भंगवा वेश धारण कर लिया। अरे। भंगवा वेश धारण किया, आप उठे मंदिर रे मों पूजा करन ढूक गया। हाँ भाई। तो आप जणो भंगवा वेश कर लिया, माथे रा बाल वधा दिया। ओहो। दाढ़ी वधार दी। हाँ भाई। ए माथे रा बाल है, दाढ़ी है, तो 4-6 महीने हूँ तो आपरी शकल ही भम जावे। हाँ। अरे आदमी रोज भेळो बैठो वे, दाढ़ी मूस परी वधारिया वे। हाँ भाई। बाल माथे रा परा वधारिया वे तो वो हमें मिले तो ही ओळखीजे नी। ओहो। एड़ी उणी शकल वे जावे। अरे। तो 6 महीना 12 महीना होया, आपरो रूप एकदम अलग हो गयो। हाँ। चेंज हो गयो। हवे। एन भगवान री माला फेरी। हाँ। पूरो टेंशन खत्म कर दियो। अरे। एने देखो, अपनो शरीर हेंगो पहला कुण खावे? टेंशन। हाँ भाई। चिंता। हाँ। एक दोहे रे मों कबीरदास जी महाराज रे केवड़ो है। हवे। कि चिंता है बड़ डाकणी, चिंता है बड़ डाकणी, मांस बटूके खाय। खाय। रती रती होंसरे न वो तोड़ो तोड़ो घट जाए। घट जाए। ओहो। रती रती होंसरे न तोड़ो तोड़ो घटे जणो कठे होंदा लागे पन्नालाल। हाँ। पण किसान रे कहूँ है कि मन रे मों चिंता ही नी। हाँ भाई। बा चिंता सब दूर वेगी। हवे। हमें किसान आराम हूँ आपरे भगवान रा भजन करे। हवे। है, अने मंदिर में बैठा है। आहो। एक समय स्यारी भाइयों मन में विचार कियो, स्यारी भाई भेळा बैठा बैठा। हाँ भाई। इयो मन में कह्यो, आप इयो करो, कठे तीर्थों माथे जान आओ। अरे। आप अठे बैठा हो, कदी बारे फिरने गया कोनी। हाँ, हाँ। आप कठे जाओ तीर्थों माथे, एन जान पासा आवां। अरे। तो खासो टाइम हो गयो पन्नालाल। हाँ, हाँ। खासो टाइम होयो, लगभग हमजो नी 12 साल भी गया। ओहो। 12 साल बाद में बे स्यार ही भाई भेळा हो। हाँ। एन तीर्थों माथे रवाना हो गया। हवे। तीर्थों माथे रवाना होया, पहले दिन बे उण बेरे रे कने पूग गया। हाँ भाई। बेरे रे कने पूगा न प्यास लागी। हाँ, हाँ। पाणी लेवण ने गया, उण समय में बा जकी किसों रसना देखी। हाँ भाई। बा हागे हागे रसना देखी। ओहो। हागे रसना देखी न कुएं रे मूं आवाज आई। हाँ। कह्यो भाई, देखो, थोरे एक बूढ़ा पिता हा। हाँ भाई। उण थोरी स्यार ही भाइयों रो पालन पोषण कियो। ओहो। थोरी पूरी जरूरत पूरी करी। हाँ। एन आज थे स्यार स्यार बेटा हो। हाँ, हाँ। कपूत औलाद, थोरे एक बाप री सुध नी ले सक्या थे। हवे। एक बाप ने थोरे भेळो नी राख सक्या। हाँ। थे हिदूर हाल्या हो, तीर्थों करने हाल्या हो। हाँ भाई। तो बा बात हुणी, बेरे में बोले कोण है? ओहो। डोलो बणायो है, पाणी मूं पीनो है। हाँ भाई। पाणी पीन रवानो होया, बेतो बेतो विचार आयो, वो पाणी पीनो न बेरे रो। हाँ भाई। वो न मती वो पिताजी ने पासा लावणा पड़ी। ओहो। अबे मोड़ो काम कियो। हाँ भाई। काले अपणे ही कोई संतान वे। हाँ। एन आपां रे मों एड़ा हवाल करता वे तो आपां रे मों केड़ी बीते। ओहो। मोड़ो काम कियो है। हाँ भाई। एन इण वास्ते अपणे पिताजी ने पासा लावणा पड़ी। अरे। पण पिताजी 12 साल पहला रा निकलोड़ा, हमें लाधे कठे? हाँ। जीवता ही है कि नहीं, इण बात रो ही ठा नी है। कुण कह सके सा? हाँ भाई। उठूं रवाने होया, रवाने होया। उण हागे वृक्ष रे नीचे गया। फल रे हाथ लगावण ढूका, वृक्ष बोलियो, भाई ठहरो, अण माथूं फल थे नी खा सको। हाँ। थे बहुत बड़ा पापी हो। अरे। के कीकर, कीकर कहूँ, थोरे बूढ़ो पिता हो। हाँ भाई। उण थोरी पूरी जरूरतों पूरी करी, थे उणी हार संभाल नी राख सक्या। हाँ। और उणी थे आज्ञा रो पालन नी करियो, अपमान करन घरूं बाहर काढ़ दियो। हाँ। और म्हारा फल खाणा वे तो थोरे पिता ने घरे लाणो पड़ी पासो। ओहो। तो बे वृक्ष देवता हाथ जोड़ने बोलिया, म्हारे पिताजी ने मैं जठे होई उठे होदन मैं पासा घरे लेन जाऊं। हवे। तो आ फल फ्रूट खादा है। हवे। एन मन रे मो राजी हो, तृप्त हो, बैठा उठे आराम कियो। हवे। आपस रे में भाइयों बात करी रे, हमें पिताजी आपां लाधी कठे? हवे। अबे बे उठूं बुआ गया, बुआ गया, बुआ गया। ठेठ जठे उणरे पिताजी मंदिर रे मो पुजारी हा नी। हवे। उण जगह उण मंदिर रे मो दर्शन करने वास्ते गया परा। हवे। कह्यो भाई, अण मंदिर में जाओ, आप दर्शन करो। हाँ। एन पछे अपणे पिताजी ने कठे ही होदो। अरे। तो उठे पाड़े भोजनशाला हाले ही। हाँ। भोजनशाला हाले ही, बे भोजन करने वास्ते गया। हाँ। तो भोजन करण वाले आदमी कई कह्यो के भाई, थे कणी भोजन करायो वे तो भोजन करजो हो। ओहो। बे आदमी देखे रे, बेरो ही के, वृक्ष ही के, ए ही के, ओने हेंगों ने कण कह्यो कि भाई, ओरे बाप ने बाहर काढ़ियो। ओहो। और तक बात पूगी कीकर? अरे। बोला, बोला, बैठा ने भोजन करायो, भोजन कियो। पछे विचार देखियो भाई, वो मंदिर है, जको मंदिर रे मो हालो। हाँ। मंदिर रे मो हाल भगवान ने नमस्कार करो, पछे अपणे पिताजी ने होदने निकलो। हाँ। पिताजी ने लेन जाओ घरे। हाँ, हाँ। अपणे भेळा राखो। अरे। अबे उण मंदिर रे मो बड़िया है। हाँ, हाँ। मंदिर रे मो बड़न भगवान रा दर्शन किया अन पुजारी जी बैठा तिलक काढ़िया। ओहो। स्यारों ने ओळख लिया। अरे। पिता हो, आपरी संतान ने क्यों नी ओळखे पन्नालाल? हाँ। लेकिन बोरी संतान है नी, उण पिताजी ने नी ओळख्या। अरे। अबे उण पिताजी ने ओळख्या नी। हाँ। एन बे बापजी रे पगे लागन पछे पुजारी जी रे पगे लागण वास्ते आया। हाँ। पुजारी जी वो तिलक आलो कने हो, संदन आलो यो तिलक करणो हो, तिलक लेन बैठा। हाँ। तो बे स्यार ही भाई पगे पड़न के महात्मा मोरो तिलक करो। तिलक थारो पसे करो। हाँ। थे मारे पगे क्यों लागा भाई? हाँ। तो के पगे तो आप पुजारी जी हो। हाँ। एन आप संत हो, इण वास्ते आपरे पगे लागा। अरे। तो के थोरे माँ बाप रे पगे कदी लागा? हाँ। तो के माँ तो मोरे है कोनी की परी। हाँ। तो के पिताजी थोरे बैठा है? के हाँ, पिताजी बैठा है। तो पिताजी कटे है? के एक नीसो जोयो, बीजोड़े नीसो जोयो, बीजोड़े देख तीजोड़े नीसो जोयो। के बोलो, थारे पिताजी है कटे? अरे। के पिताजी तो मारे घर छोड़न कटे बाहर निकल गया। हाँ। मैं पिताजी रे खोज रे में आया हूँ। हाँ, हाँ। तो के थारे पिताजी खोज में क्यों आया, पिताजी क्यों कारण नाराज में होया? हाँ भाई। तो के पिताजी नाराज कीकर होया, पिताजी बाहर कटे तीर्थों माते गया। ओहो। एन मैं बोरी अनुपस्थिति में लारे बंटवारा कर अलग हो गया मैं भाई। हाँ भाई। मोरे पिताजी घरे आया, मैं हाथे राखण वास्ते एक ही तैयार होया कोनी। हाँ। इण वास्ते मोरे पिताजी मन में क्रोध कियो, हाँ। एन घर बार त्यागन रवाना हो गया। अरे। तो हमें कटे थारे पिताजी? हाँ। का मारे पिताजी हमें तो कोई ठा कटे ही है। हाँ। तो कटे ही वे तो थे पासा ले जाओ। अरे। तो के मारे पिताजी मने मिले तो मैं पासा ले जाओ। ले जाओ। हाँ। तो हे महात्मा, आप मारे पिताजी रो पतो बतावो। हाँ भाई। तो महात्मा कहे, मैं आपने एक बात हुणाऊं। हाँ। बात आ है कि आप जिण नगरी हूँ आप रवाना होया, हाँ, हाँ। उण नगरी हूँ बारे एक बेरो है। हाँ भाई। उण बेरे ने पूछ लीजो, थाने पतो परो देई। अरे। तो कि बेरे ने तो मैं पूछन आया, मने बात बताई। हाँ भाई। कि थे थारे पिताजी ने दुख घणो दियो। ओहो। तो पसे के एक झाड़ के कने आया, उणी मने हागी रा की बात करी। हाँ भाई। पसे कहूँ मैं भोजनशाला में गया, उठे ही मने यो बात करी कि भाई कने भोजन करायो वे तो भोजन करणो। हवे। तो हमें कहूँ आपरे शरणों में आया हूँ, मारे पिताजी रो पतो बताओ। ओहो। कह्यो भाई, थारे पिताजी रो पतो कौन बतावे? ओहो। थारे पिताजी तो अठे ही है, हाँ। पण थारे पिताजी हमें घरे नी हाले। हवे। तो अठे है कटे? के थारे पिताजी ने थे ओळख सको? हाँ। तो के मैं ओळख लूं। हाँ। तो हावळ के मारे मुंडे हमें झांको। अरे। बे यूं मुंडे हमें झांक्या, मोटोड़े बेटे ओळख लिया। ओहो। अरे पिताजी आप? तो के हाँ बेटा मैं। हाँ। आप पुजारी बण्योड़ा अठे? अरे। तो के हाँ बेटा पुजारी बण्योड़ो। मैं भगवान री भक्ति करूँ, मैं संत बण गयो। ओहो। हमें मने नेसो है, मने कोई प्रॉब्लम नी है। मारा जका बेटा है, घर बार सही तरीके हूँ संभाले, बार कोई तरह री दुख दुविधा है कोनी। हाँ। मैं घर री हरिवाड़ी छोड़न आयो हूँ। अरे। कह्यो पिताजी, मने सौ ही गुना माफ करो। हाँ भाई। गलती तो मारी हुई है। हाँ, हाँ। जके में तो कोई फर्क है न को फेर है। हाँ, हाँ। गलती मारी वेगी, हमें यो करो, मने माफ कराओ, थे मारे पासा भेळा घरे हालो। हाँ भाई। पिताजी के बेटा हमें मां घरे नी हालूं। हाँ भाई। तो के नहीं पिताजी, थाने हालणो पड़ी। अरे। बेटा घणा ही पगे पड़्या और घणी अर्ज करी, घणी माफियों मांगी, लेकिन पिताजी के बेटा हमें हूँ हालूं ही नी। ओहो। हमें थे थोरे करो न काज वो न जाओ। हाँ भाई। तो बेटा कई जे तो बे आंखों फोड़ फोड़ न रोया उठे। हाँ भाई। एन कह्यो पिताजी, आप मारे माथे नाराज हो, एन मने कटे ही ठोड़ नी है। हाँ भाई। जणो पिताजी कह्यो बेटा, मैं आपरे माथे नाराज नी हूँ। ओहो। लेकिन एक आप संतान हो। ओहो। माँ बाप रे हाथे कदी गलत व्यवहार नी करणो। ओहो। अरे आप बंटवारो कियो तो कहूँ होयो, मैं थारे घर रो कई खावतो। हाँ भाई। तो थे मने घरूं वे जको आवणी को दियो, मारो आदर सत्कार ही नी करियो। ओहो। जणो बे स्यार ही भाई गांव रे मो गया है। हाँ भाई। स्यार मिनकों ने लेन आया। हाँ। एन आपरे पिताजी ने कह्यो, मिनकों ने बात करी कि मारे पिताजी ने को मारे घरे हाले, मैं लेवण वास्ते आया। हाँ भाई। तो गांव रे मनकों वने कह्यो कि बे तो पुजारी पुजारी करता संत महात्मा बार वास्ते तो। हाँ भाई। कि महात्मा आपरा है स्यार बेटा? के हमारा है। ओ बहुत ही बढ़िया है, तो आप यूं करो, थाने लेवण आया हो, कई दिन घरे जाना और। हाँ। जद महात्मा कह्यो भाई कई दिन घरे तो मैं हमें तो हालूं कोनी, और पसे कदी मैं उठे जरूर आऊं घरे। ओहो। तो बेटा बे उठूं स्यार ही पासा घर होमे रवाना होया है। हाँ। एन घर आन आपो आपरी पत्नियों ने बात बताई। अरे। कह्यो घर में लड़ाई झगड़ो हो, इण कारणों न्यारा होया न पिताजी ने अब आवण को दिया नहीं, पिताजी तो बहुत ही अच्छी जगह बैठा है। हाँ। और एक मंदिर में पुजारी है। अरे। गांव रा पूरा उणे आपणे पिताजी रे पगे लागे। हाँ। एन आपे एड़ा कपूत बेटा उसरिया हो, जको पिताजी ने घर में को राखे बाहर काढ़ दिया। ओए। एन आज पूरो गांव बोरे पगे पड़े। और बे तो महान आत्मा हा। ओए। एन आपे बहुत ही गलत काम कियो। इण वास्ते आपणे तो आपणो प्रायश्चित बहुत दोरो होई। बे बहुत ही बड़ो पश्चाताप करियो। एन पिताजी तो उठे पुजारी बन गया। अठे एटी गांव रे मनख में जणो जणो आ ई बात करे रे, थारे पिताजी ने थे घर में नहीं राख्या, थारे जैड़ो तो बुरो मनख ही कोई नहीं है। अरे। तो बुरा काम करे है नी पन्नालाल, बुरा काम करे उणे हर कोई मिनख मायना पाड़े, हर कोई मिनख के। हाँ। और वो कहे नी, समझियो ने सेरी घणी ज्यूं त्यूं निकल जाए। जाए। अणसमझिया समझे नहीं, पसे फिर फिर गोता खाए। टेम आयो नी हमजे, टेम आयो नी संभळे। अरे माँ बाप आपरी औलाद ने जन्म दे, जन्म इण वास्ते दे के बुढ़ापे में काम आवे औलाद। हाँ भाई। अरे मोटियार वे, शरीर में ताकत वे, गाढ़ वे, जठे तक तो आप सब कमान खा ले। हाँ। लेकिन जरूरत पड़े बुढ़ापे में बेटों री, बहुओं री, भाई मारे में रोटी पानी करन दे, पानी ऊनो करन दे, कपड़ा धोन दे, जणो जरूरत पड़े, जणो माईतों रे काम नी आवे तो बा औलाद कोई काम री नी सा। हाँ। जद के मात पिता परमात्मा, पति सेवा गुरु ज्ञान। ज्ञान। इनसे हिलमिल सालिए वो नर चतुर सुजान। माता है, पिता है, गुरु है, परमात्मा है, औं तो सदा हिलमिलन सालनो। हाँ भाई। एर बोरे हाथे बुरो बर्ताव करे तो बहुत ही मोड़ो होवे। हाँ भाई सा। तो बे लड़का आपरी जिंदगी में कदेई सुखूं रोटी नी खा सक्या। हाँ भाई। और एक समय बोरे पिताजी पासा उठे घरे आया। ओह। घरे आया जणो पसे पिताजी रे मनवारो कर करन के पिताजी आज म्हारे घरे रात रो अन आज म्हारे घरे रात रो। ओह। पिताजी कह्यो रे भाई मैं तो हेंगो रे घणी रहूं घरे। ओह। ओ घर हेंग म्हारा ही जे। पण मैं इयो न्यारो न्यारो नी रूं। अरे। म्हारो कहणो करता वो तो पासो आपो आपरा घर बे हेंग छोड़ो। एन म्हारे जो बूढ़ो घर हो पुराणो अण हागी घर ने पासो बणाओ हो जेड़ो। अरे। जेड़ो हूँ तीर्थों माथे छोड़न गयो, एड़ो एड़ो म्हारो घर बणाओ। अरे। तो मैं आपरे घरे अठे अंजळ करूं, नी तो थारे घर में अंजळ नी करूं। अरे हजारों लोग म्हारे उठे अंजळ करावण आवे, फल फ्रूट लेन आवे, मुंडे रे मों मने दे। आवे। उठे बो ठीक है कि थे ठीक, म्हारी सेवा तो बुढ़ापे री बे करे। हाँ। तो पिताजी ने कह्यो, पिताजी, म्हे स्यार ही भाई भेळा घणा ही रेवो। अरे। तो स्यार ही भाई पासा हागे घर रे मों आया है। हाँ, हाँ। एक ही तवे रे माथे रोटी करन ढूका है। अरे। एक ही तवे रे माथे हकोड़ी स्यार ही भाई रोटी जीमे, स्यार ही बहु उठे। अवे। और बोरे हेंगो री बाल बच्चा बीजा हेंग एक ही जगह पासा आया। अवे। जणो पिताजी है जको उण घर रे मों अंजळ कियो। ओहो। एन हमें पिताजी कह्यो, बेटो, अबे मैं थाने छोड़न कठे ही नी जाऊं। हाँ। लेकिन आप संगठित होन रो तो बहुत ही बड़ी ताकत बन जावे। हाँ भाई। और पसे पिताजी बठे रेवण ढूका है। ओहो। पिताजी री बहुत ही अच्छी तरह सेवा चाकरी करे। हाँ भाई। एन खाया पिया राज किया। तो पन्नालाल, अपने हेंग भाई सेणों हाथ जोड़न विनती है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन बता दीजो। बात है बुढ़ापे रे मों बहुत तरह रा फोड़ा पड़े और औलाद साथ नी दे, जणो पसे कोई हवाल नी है। तो आप चैनल माथे पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नई वीडियो रा।